अवामी काविश न्यूज़ SD में खबरों जो सिलसिलो जारी है। एक खबर शामिल क्यों था रानीपुर खां। रानीपुर में कौमी शाहराह ते दराजा शरीफ लग तेज़ रफ्तार ट्रालर और मोटरसाइकिल दरमियान ओचितो ज़ोरदार टक्कर थी पियो। नतीजे में मोटरसाइकिल सवार दराजा शरीफ जा लग रहवासी ब नौजवान आसिफ अली बुगटी और साजिद अली कोरी जो फौत थी विया आहिनि, जिन जा लाश रानीपुर अस्पताल आंदा विया और ज़रूरी कार्रवाई बाद खेनि वारसनि हवाले कयो वियो। जॾहिं त इतलाह ते फौरी तौर रानीपुर पुलिस वाक़े वारे हंध ते पहुची ट्रालर ड्राइवर खे शुएब अली ऐवान समेत पंहिंजे तहवील में वरितो वियो, जॾहिं त आख़िरी इतलाहनि ताईं वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो। रिपोर्टर आशिक़ मशहूरी सां गॾु अवामी काविश न्यूज़ SD रानीपुर।